मास्क लाइयै बोलना फाह् ऐ, पर मास्क लाना ते खोह्लना बी गुनाह् ऐ। असें भूतें ते प्रेतें शा कोई बी डर निं दोस्तो, अज्ज बंदे गै बंदे कोला लग्गा दा त्राह् ऐ। तो नमीं पीढ़ी सुनो महाराज, कि माह्नू कांड निं करदा, मास्टर जी, माह्नू कांड निं करदा, कांड बनी जंदे न। रजनीकांत जी, माह्नू कांड निं करदा, कांड बनी जंदे न। पंगे अक्सर गुआंढ बनी जंदे न, पंगे अक्सर गुआंढ बनी जंदे न। बच्छू होंदे न बड़े गै मासूम लौकड़े, पर सिंग पौंगरदे गै ओह् सांढ बनी जंदे न। तो अर्ज करङ महाराज, छंदोबद्ध कविता ऐ, एह्दा शीर्षक में निं तुसें सनाना, तुसें आपूं बुज्झना। अपने बी नस्सी जंदे न, डरियै ते होइयै तंग। अपने बी नस्सी जंदे न, डरियै ते होइयै तंग। आई जा कुसै गी जेकर कुदरै जुकाम खंघ। अपने बी नस्सी जंदे न, डरियै ते होइयै तंग। आई जा कुसै गी जेकर कुदरै जुकाम खंघ। बज्जियै निच्छ लागै, बज्जी जा निच्छ लागै, तां मौती दी सट्ट समझो, छिड़ी पौंदी ऐ पलै बिच दौनें धड़ें दी जंग। असें मास्क गी बी पूरा इज्जत ते मान दित्ता। निर्मोही साहब, असें मास्क गी बी पूरा इज्जत ते मान दित्ता, सूटें दे कन्नै लाए करी करियै मैच रंग। असें मास्क गी बी पूरा इज्जत ते मान दित्ता, सूटें दे कन्नै लाए करी करियै मैच रंग। तो शेर सुनेओ कि पुत्तरे दी मनपसंद ही, आंदे गै बक्ख होई गेई। पुत्तरे दी मनपसंद ही, आंदे गै बक्ख होई गेई। रेही गेई घरै च कल्ली, बुड्ढी ही जो खड़ंग। पुत्तरे दी मनपसंद ही, आंदे गै बक्ख होई गेई। रेही गेई घरै च कल्ली, बुड्ढी ही जो खड़ंग। ते कोरोना दे कैह्र कन्नै केइयें दे कन्न खु'ल्ले, नेईं तां मकोड़ें गी बी लग्गी जाने हे फंघ। कोरोने दे कैह्र कन्नै केइयें दे कन्न खु'ल्ले, नेईं तां मकोड़ें गी बी लग्गी जाने हे फंघ। तो झोली च जिंदगी दी बस खैर पाई देओ तुस, झोली च जिंदगी दी बस खैर पाई देओ तुस। दाता तेरे द्वार शा जाचै निं अस बरंग। तो मुकदे गै 2020 दे ऐसी चलै फंडूकी, मुकदे गै 2020 दे ऐसी चलै फंडूकी। खुशियें दे जान खिलरी हर थाह्र थाह्र रंग, खुशियें दे जान खिलरी हर थाह्र थाह्र रंग। शुक्रिया महाराज, धन्यवाद।